अगर वो इंटरनेट पर देखी तो बहुत लोग सारा उम्र इज्जतें कमात रहे, लेकिन बुढ़ापा में कुछ ऐसा कर दिलस, सब इज्जत गवा दिलस। वचन कहला थोड़ा सा मूर्खता बुद्धि और प्रतिष्ठा के कम कर दिला। जहाँ व्यभिचार होखी हो जा नाम धराई होखी, जे व्यभिचार के पाप करला ओकर बेइज्जती जिंदगी भर परमेश्वर कनी खत्म ना होखी। दाऊद पाप कैलस, ओकर असर माफी के बाद भी ओकरा मरते दम तक रहे। मरते दम तक ओकर लइका आपस में लड़ते रहलस, काहे कि ये तलवार के नतीजा रहे जनु हित्ती उरिया के ऊपर चलवाउलस। सोची रवा कौना काम खातिर बुलायल गइल बा। सोची उस शर्मिंदगी फिलिस्तीन के मिलत रहे शमसन के जीवन से। हजार हजार आवत लसन का था कि जबड़े के हड्डी से वो बड़े बड़े तोप फेल कर देते रहे, शर्मिंदा होत रहसन। किन जैसे वो खुद गलती कैल, सॉरी वे विचार में चल गए और परमेश्वर के आत्मा चल गए, अब उहे दुश्मन होकर के शर्मिंदा करे लगलस। रुआ के फैसला करे बा कि रुआ के कैसन जिंदगी जिए बा, ताकि के शर्मिंदगी और ये डाउनफॉल 100% बा विचार के बाद और पाप के बाद, और ये ऊंचाई और ये छुटकारा 100% बा पवित्रता में जीला के बाद।